सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में जाति गणना कल से शुरू हो गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि आदमी के तरक्की और आर्थिक विकास लेल ई जरूरी हे। वैशाली के हरसेर गांव में मुख्यमंत्री नीतीश कुमार देखलन जाति गणना के प्रक्रिया। 14 से पटना में शुरू होए 5G सेवा। 17वां प्रवासी भारतीय सम्मेलन आज से मध्य प्रदेश में, एकरा में 70 देश के प्रतिनिधि लेतन भाग। गृह मंत्री अमित शाह कहलका कि 2024 तक देश से नक्सलवाद खत्म हो जाए। पैसा के लेन देन में पंजाब के एगो मंत्री फौजा सिंह सरारी देलन अपन इस्तीफा। आपदा के कगार पर पहुंच गेलक बद्रीनाथ के द्वार कहे जावाला जोशी मठ। जोशी मठ के शंकराचार्य माधव मंदिर के शिवलिंग में भी आ गेल दरार। भभुआ में कैश वैन के गार्ड के गोली मार के लुटेरा लूट लेलन 13 लाख रुपया। नासा के 2450 ग्राम के उपग्रह आज धरती पर गिरल। अमेरिका के वर्जीनिया में 6 बच्छर के एगो छात्र अपन शिक्षिका के मार देलक गोली। यूक्रेन के 3 अरब डॉलर के अतिरिक्त सहायता देतक अमेरिका। चीन में जैकमा से छिनायल एंट ग्रुप के कंट्रोल। काव्य संध्या 437 के आयोजन गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। गया के तापमान गिर के 4.6 डिग्री तक पहुंच गलक। अब यहाँ सभे स्कूल 12 जनवरी तक बंद कर देवल गए। उमरिया में 37.7 एकड़ में लगल अफीम के फसल के पुलिस ड्रोन के मदद से कर नष्ट। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का T20 match Bharat जीत के श्रीलंका से सीरीज 2-1 से जीत लेलक। सूर्य कुमार यादव ताबड़तोड़ 51 गेंदा में बनौलन 112 रन। महिला आईपीएल के नीलामी फरवरी में कैल जाए। ऑस्ट्रेलियाई हॉकी टीम भुवनेश्वर पहुंच गलक। ठंडा है, ठंडा से बचथिन। कोरोना के भी हल्ला है, एकरा लेल सावधान रहथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।